अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरा टीवी न्यूज़ में बालिकार आऊं हैं सारा सुमरो ऐं सब खां पहिरीं हिक नज़र हेडलाइन ते। अमेरिका जे ताज़नि हमलनि बैदि ईरान हरमज़ वारा लंघु बीहर बंदि करे छॾियो। ओमान, कतर, उर्दन, बहरीन ऐं कवैत में अमरीकी फ़ौजी ठिकाणनि मथां हमला। पाकिस्तान इनकलाब जो चवणु आहे त ओमान जी बंदरगाह, डक्कम लॉजिस्टिक मर्कज़नि ऐं फ्यूल प्लेटफॉर्मनि मथां हमला कया विया। कतर में अल अदीद एयरबेस खे बैलिस्टिक मिसाइलनि सां निशानो बणायो वियो। ईरानी फ़ौज जो वधीक चवणु आहे त कवैत ऐं बहरीन में अमरीकी फ़ौज जे इंतज़ाम हेठि फ़िज़ाई दिफ़ाई निज़ाम मथां बि हमलो कयो वियो। हॉर्मज़ में गैर क़ानूनी रस्ते तां गुज़रण जी कोशिश कंदड़नि जहाज़नि खे निशानो बणायो वेंदो। अमरीकी फ़ौज पारां ताज़नि हमलनि में ईरान जे 140 हथनि खे निशानो बणाइण जी दावा। अमरीकी सेनेटकाम जो चवणु आहे त कारोई हॉर्मज़ में कब्रज़ जहाज़ मथां हमले खां पोइ कई वई। ईरानी मिसाइलनि ऐं ड्रोन्स जे ठिकाणनि ते हमला कया विया। सेनेटकाम मूजिबि सामूंडी फ़ौजी सलाहियतुनि ऐं हथियारनि जे ज़ख़ीरनि खे निशानो बणायो वियो। सामूंडी निगरानी जे मर्कज़ मथां बि हमलो कयो आहे। ईरानी मीडिया मूजिबि ईरान जे 9 शहरनि में धमाका ॿुधा विया। नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार ऐं ईरानी परॾेही वज़ीर अब्बास अराग़ची विच में राब्तो। इलाइक़ाई सूरतहाल ते ख़्यालनि जी ॾे वठि। सऊदी सफ़ीर जे बि नायब वज़ीर आज़म सां मुलाक़ात। ॻाल्हियुनि लाइ गॾियल कोशिशूं तेज़ करण ते ज़ोर। इसहाक़ डार चयो आहे त ॻाल्हि ॿोल ई अमन जो वाहिद रस्तो आहे। तहमीदी किरदार जारी रखण लाइ तयार आहियूं। सऊदी अरब, ओमान, कवैत ऐं लुबनान पारां ईरान जे हमलनि जी मज़म्मत। सऊदी अरब जे परॾेही तर्जुमान चयो आहे त हमला अदम इस्तिकाम जो बाहिस आलमी क़ानून ऐं गॾियल क़ौमुनि जे चार्टर ते भंजकड़ी आहिनि। हमलनि सां जहाज़नि जी आज़ादाणे अच वञ खे ख़तरो आहे। बलूचिस्तान में पाक फ़ौज, एफसी ऐं पुलिस जो गॾियल ऑपरेशन शोबान जारी। ताज़ियनि कारवाइनि में वधीक 4 ख़ारजी दहशतगर्द मारिजी विया। सिक्योरिटी ज़रियनि जो चवणु आहे त 5 जुलाई खां ऑपरेशन दौरान मजमूई तौर ते 109 दहशतगर्द मारिजी चुका आहिनि। फोर्सिस दहशतगर्दनि जे मुकमल ख़ात्मे ताईं ऑपरेशन जारी रखण लाइ पुरज़म आहे। पंजाब जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में वक़्फ़े सां बरसात। हाफ़िज़ाबाद, शकरगढ़ ऐं ॿियनि शहरनि में हेठां वारा इलाइक़ा पाणी हेठि। लाहौर में 27 मिलीलीटर बरसात रिकॉर्ड। रोड रस्ता तलाउ बणिजी विया। शहरी मुश्किलातुनि जो शिकार। सिंध नेशनल फ्रंट सरबराह अमीर बख्श भुट्टो चयो आहे त सिंध जे हक़नि जी ॻाल्हि कंदा रहंदासीं। ॻाल्हि उसूल, मौक़िफ़ ऐं मंशूर जी आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी सां मुलाक़ात में का बि सियासी ॻाल्हि ॿोल न थी हुई। मुलाक़ात में सिर्फ़ ज़ाती ऐं ख़ानदानी नोयत जूं ॻाल्हियूं थियूं। हैदराबाद में पार्टी अॻवान अयूब शेर सां वालिद जी वफ़ात ते ताज़ियत बैदि मीडिया सां ॻाल्हाईंदे अमीर बख्श भुट्टो चयो आहे त हमेशह सिंध जे हक़नि जी सियासत कई आहे। जे तां दस्तबरदार नथा थी सघूं, असांजी जिदोजहद हाणे बि सिंध जे हक़नि लाइ हूंदी। हेंगोचा वेझो बेहराम पुटनि पीटरसन पीउ खे बेदर्द सां क़त्ल करे छॾियो। ॻोठ साईंदाद सोलंगी में 55 वरियनि जो रिटायर फ़ौजी वाहिद बख्श सोलंगी तेज़धार औज़ार जा वार करे क़त्ल। पुलिस जो चवणु आहे त जवाबदार पुट पंहिंजे पीउ खे क़त्ल करण बैदि फरार थी विया आहिनि। वाक़िए जी जांच कई पई वञे। ओबावड़ो वेझो तुरनि में रिश्ते जे तकरार सां जहिड़ो नौजवान मारिजी वियो। खंपड़ा थाणे जे हद अज़ीज़ आबाद वारे इलाइक़े में गोश बिरादरी जे दुरनि में जहिड़ो थी पियो। फायरिंग में अताउल्ला गोश मौक़े ते ई क़त्ल। पुलिस जो चवणु आहे त वाक़िए जी जांच कई पई वञे। मुलविस जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। नंगर पार्कर वेझो नौजवान ज़ाल मुड़ुस मुबैना तौर फाओ खाई आपघात करे छॾियो। ॻोठ मालाड़ो भरिसां सतराम कोली ऐं जमुना कोली जा घर जे चूहरे मां भाउ खाधल लाश मिलिया। पुलिस मूजिबि ज़ाल मुड़ुस में कंहिं ॻाल्हि तां जहिड़ो थियो। औरत कावड़ में अची आपघात कयो, जंहिं बैदि मुड़ुस बि दिल बर्दाश्ता थी ख़ुदकशी करे छॾी। वधीक जांच कई पई वञे। भारत पारां सिंध तास मुआहिदे जी भंजकड़ी ऐं सिंधु दरिया जो पाणी रोकण ख़िलाफ़ पीपल्स पार्टी जूं सॼे सिंध में एहतजाजी रैलियूं ऐं मुज़ाहिरा। मरसूं सिंध न ॾेसूं जे उनवान हेठि ज़िले हेडक्वार्टरनि में एहतजाज। लाड़कानी, उमरकोट, मिठी, कंदकोट, खैरपुर में एहतजाजी रैलियूं। मीरपुर, माथिलो, शिकारपुर, जेकमवास, सिजावल में शहरनि में बि जियाला रोडनि ते निकिरी आया। वॾे अंग में औरत कारकुननि बि शरीक। पीपी अॻवाननि चयो आहे त सिंध तास मुआहिदे जी हिक तरफ़ी मुतली कंहिं बि सूरत में क़बूल न कई वेंदी। सिंधु दरिया जो पाणी रोकियो वियो त भरपूर जवाब ॾियण लाइ तयार आहियूं।